कार्तिक सोनी के एक आदत रहिस हे, ये बहुत मिटकू लजकुरहा प्रवृत्ति के। अच्छा। मंच में तो गातिस, ताली बजतिस, जो माने कभी मैं फोटो, ओकर बाद ना माने कैमरा के सामने कभी आना पसंद आना नहीं चाहे। और मंच से जैसे उतरे ना, तो पीछू में चल देवे मेकअप रूम में, और लुका के कोंटा म बैठे। अब कई बार ऐसी स्थिति आए कि अरे, इतना अच्छा गाय कि गीतकार से मिलना है कि कई झन पब्लिक आए धरे। हाँ, हाँ। ओकर से मिला दो जी, गायक से भी, गाना गाइस कि। तो ये जैसे सुने ना मोर से कोई मिले ला, कान में एकर सुनाई दे, तो गद्दा वद्दा मन किराए के नहीं रहे रहिथे, एक कोंटा पूरा गद्दा अपन ऊपर डाल दे। अरे दादा रे। और गद्दा में लुका जाए। सर, वो दौर में कते क्रेज रहिस हे सर, कार्तिक सोनी जब मंच में कार्यक्रम में बताया तो वो थोड़ा कुछ याद ताजा करते हो। इतना क्रेज रहिस कि ऐसे कोई मंच नहीं रहिस होही, जेमे एकर गाना के डबल डिमांड नहीं आतिस। हाँ। और नहीं देते तो तहलका मचा दे पब्लिक ह। अच्छा। लाली बंगला चलिस, लाली बंगला में वो मोर जोड़ीदार कर ले कर, गावा वो है लगी। गाही गाही। अब ये गाइस हे, ओकर बाद तुरंत चिट्ठी आना शुरू, आदमी आना शुरू, हाँ। एक बार फिर दो, तो मैं मंच संचालन करूँ। तो मैं बार बार मोला समझाए कोशिश करूँ कि अब हमारे बहुत सारा कार्यक्रम मोला देखो, तब भी नहीं माने तो मैं ये बोलूँ कि ठीक है, हम प्रस्तुति अब देबो, ये बीच में दो चार गाना नहीं, यही होना, मन यही छोड़ना। यही छोड़ना। कई बार तो कार्तिक सोनी ल याद होही, तीन बार, चार बार वो रिपीट करना पड़ जाए। अच्छा। लाली बंगला में वो मोर जोड़ीदार कर ले करार बंगला में, लाली बंगला में वो मोर जोड़ीदार कर ले करार बंगला में। अब बहुत अकन गीत मैं लिखों ना, दाऊ ल सुनाओं, दीपक दाऊ ल, तो वो रिजेक्ट कर दे। हाँ, ऐसे गीत लिख के माने संस्कृति फोक, माने फोक चीज एकदम रहना चाहिए, है ना? तो राउत के खुमरी लिखे मैं। हाँ। वो इतना हिट होइस, वो गाना एकदम हिट है। राउत के खुमरी में झूमर हाँ, हाँ, माने ऐसे ऐसे तो ओकर से मोर स्टार्ट चालू होइस गीत लिखना। बहुत अकन गीत लिखे मैं, फूल गे रे फूल गे, बहुत अकन माने सुपर हिट गीत है पूरा। मोहनी के मीठ मीठ बात करे रे जी मा घात, सुरता रे आधी रात आवे ना। फेर ये अन्याय होत कार्तिक, तोर असन महान गायक हे, जे फेमस हे, तेकर आगू में गीतकार गात हो। वाह, वाह, वाह। बहुत, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया होई। लोक रंग अर्जुंदा के बहुत पुराना गायक हरे, बहुत पुराना कलाकार कार्तिक सोनी जी और मिथिलेश शर्मा जी, जेन मन ह कवि ए, गीतकार, साहित्यकार, उनकर मन के लिखे हुए गीत के जैसे हमन बात करबो तो अंगरा के आगी, डेरी आँखी फट के जैसे बहुत अकन गाना एमन लिखे हुए हे। तो आज मैं हा मिथिलेश शर्मा सर के इंटरव्यू ले बर पहुंचे रहेंव उनकर घर में, उनकर गांव अर्जुंदा में। तो उनकर इंटरव्यू सिराए के बाद अचानक से सोनी जी मिल गए, तो मैं कहा चलो थोड़ा गोठ बात कर लेथन। और इनकर मन के इंटरव्यू तो एक बार करे रहेन, आप मन देखे ही होहू। तो मैं सोचे लोक रंग अर्जुंदा के जो दोनों संगवारी हे, वो समय के मन साथ में सब जावय कार्यक्रम दे बर और मंचीय कार्यक्रम बहुत अकन साथ में सब करे हुए हे। तो मैं सोचे पुराना याद ताजा कर दिए जाए दोनों संगवारी मन के, ऐसे करके तो आज थोड़ा गोठ बात कर लेथन और पुराना याद ताजा हो जाही संगवारी। तो आप मन भी बने रहू हमर ये वीडियो में। सोनी जी, कैसे हो आप मन हा? सब बने बने? हाँ, सब ठीक है सर। वो तरी मैं इंटरव्यू ले रहे हों, तेन समय तो चुंदी आप मन के छोटे छोटे रहिस, अब बड़े बड़े हो गए हैं। का सेती एकदम लंबा लंबा बाल है? अब का, कुलेश्वर ताम्रकार के डुप्लीकेट बनना चाहत हों। अच्छा। अच्छा, ये चुंदी कटवाए समय नहीं मिला था अभी। हाँ, समय नहीं मिला, पैसा नहीं ना। ये दादा। कैसे हो शर्मा जी आप मन हा? सब बढ़िया है, सब बढ़िया है भाई। हाँ। और ये पड़ोसी चे महान आदमी है, गीतकार है। आज हम तो हमर बर घर के जोगी जोगड़ा हो जाते। हम ही पालकी महाराज कहात रहते। लेकिन अभी आप एक इंटरव्यू लेत हो, हाँ। और यही समय पता नहीं कतका जगह एकर गाना लाली बंगला चलत होही, कतका जगह एकर, हाँ। ये मोर करोंदा हुआ चलत होही। जी। ये वो महान गीतकार है। महान गीतकार गायक भाई, माने पड़ही वाकई। नहीं भाई, मोर ले बड़े महान ये रे। नहीं, नहीं, आप दोनों महान हो भाई, ऐसे बात नहीं है, आप भी महान हो। अच्छा, एक समय रहिस हे, ये जब कहीं गाना वाना नहीं लिखत रहिस, नहीं गात रहिस हे, हाँ। त मोर तीर आए, मेरा गाना सुनाओ, अब एकदम बढ़िया गाथस कि घंटों बैठ के सुने। अच्छा। मैं गाँव तेला, हाँ। और मैं वो समय का गाँव पिक्चर मन के गाना, पुराना पुराना। हाँ, पुराना पुराना हिट गीत मतलब गाए मतलब। मुकेश रफी वगैरह के। हाँ, रफी वगैरह, मुकेश की। हाँ। त मैं एक दिन कहेंव, ते अतेक तोला गाना सुने में, गाना में इंटरेस्ट है, तहूँ थोड़ी गाए के लिखे के कोशिश करे कर ना कि। तो वो खुदे बोलथे, भाई, मोर लिखे शुरू करे तेकर पीछे शर्मा जी के योगदान रहिस ओकर। जी। लेकिन आज जोन पूछे बढ़िया अपन जो अब भी हो। बहुत अकन गीत मैं लिखों ना, दाऊ ल सुनाओं, दीपक दाऊ ल, तो वो रिजेक्ट कर दे। हाँ, ऐसे गीत लिख के माने संस्कृति फोक, माने फोक चीज एकदम रहना चाहिए, है ना? तो राउत के खुमरी लिखे हूँ। हाँ। वो इतना हिट होइस, वो गाना एकदम हिट है। राउत के खुमरी में झूमर झूले। हाँ, माने ऐसे ऐसे तो ओकर से मोर स्टार्ट चालू होइस गीत लिखना। बहुत अकन गीत लिखे मैं, फूल गे रे फूल गे, बहुत अकन माने सुपर हिट गीत है पूरा। वो खैर, वो कैसेट में सुन सकत हो। हाँ, हाँ, वो दौर कैसेट के रहिस हे। हाँ, कैसेट के जमाना रहिस हे। हाँ। एक आध कुछ किस्सा याद आत होही सर, आप दोनों झन के, कहीं कोई गांव में कार्यक्रम दे बर गे रहे हो, तो कोई ऐसे कुछ घटना घटे होही, तेला याद ताजा करना चाहूँ, आप मन ला याद आत होही तो। लोक रंग के। लोक रंग अर्जुंदा के। आप ला याद आत होही सर, कुछ बताओ किस्सा। कार्तिक सोनी के एक आदत रहिस हे। ये बहुत मिटकू लजकुरहा प्रवृत्ति के। अच्छा। मंच में तो गातिस, ताली बजतिस, जो माने कभी मैं फोटो, ओकर बाद ना माने कैमरा के सामने कभी आना पसंद आना नहीं चाहे। और मंच से जैसे उतरे ना, तो पीछू में चल देवे मेकअप रूम में, और लुका के कोंटा में बैठे। अब कई बार ऐसी स्थिति आए कि अरे इतना अच्छा गाय कि गीतकार से मिलना है कि कई झन पब्लिक आए धरे। हाँ, हाँ। ओकर से मिला दो जी, गायक से भी, गाना गाइस कि। तो ये जैसे सुने ना मोर से कोई मिले ला आत, कान में एकर सुनाई दे, तो गद्दा वद्दा मन किराए के नहीं रहे थे, एक कोंटा पूरा गद्दा अपन ऊपर डाल दे। अरे दादा रे। और गद्दा में लुका जाए। अच्छा। मैं कभी सामने नहीं आना चाहता, माने, आप पब्लिक के सामने कभी, त अतेक अच्छा अच्छा गाना गात रहे हो, अतेक फेमस हो गए रहे हो, आप मन के गाना सुपर डुपर हिट हो गए रहे, ओकर बावजूद भी ऐसे काबर? अब पता नहीं, मतलब, एक, माने, मोर अंदर लाजपन रहिस एकदम। ये अक्सर कई झन संग होथे भाई साहब, माने, बहुत झन कवि कलाकार मन देखे, ओमन ह ज्यादा मंच में त ही, मंच में तो खुल के अपन सब कुछ माने प्रदर्शन करही। ओकर बाद थोड़ा स्टेज फियर नहीं है, स्टेज में स्ट्रांग है, पब्लिक फियर। जी। आदमी मन से ज्यादा मिलना जुलना नहीं करना। दीपक दा मोर कई बार बोलिस नाच, डांस कर, प्रहसन कर, कभी वो इच्छा ही नहीं डांस करे की, कभी प्रहसन करे की इच्छा नहीं। माने वो एक्टिंग में उतारना चाहते थे वो लोग, और डांस में उतारना चाहते थे, लेकिन मैं उतरे में वो शर्म के मारे, माने, हाँ, एकदम शर्म लगे, लाज लगे एकदम मंच में। केवल गाना गाओ, गाना लिखाओ। हाँ, और गाना भी गाओ, तो बड़े छिप के गाओ, ऐसे देख के गाओ। हाँ, माने, जी। उभर के नहीं गाओ मैं एकदम, बहुत, माने लाजपन मोर अंदर इतना रहिस हे, अब थोड़ा लाज थोड़ा दूर होइस हे, झिझकपन। सर, वो दौर में कते क्रेज रहिस हे सर, कार्तिक सोनी जब मंच में कार्यक्रम में जाए तो वो थोड़ा कुछ याद ताजा करते हो। इतना क्रेज रहिस कि ऐसे कोई मंच नहीं रहिस होही, जेमे एकर गाना के डबल डिमांड नहीं आतिस। हाँ। और नहीं देते तो तहलका मचा दे पब्लिक ह। अच्छा। लाली बंगला चलिस, लाली बंगला में वो मोर जोड़ीदार कर ले कर, गावा वो है लगी। गाही गाही। अब ये गइस हे, ओकर बाद तुरंत चिट्ठी आना शुरू, आदमी आना शुरू, हाँ। एक बार फिर दो, तो मैं मंच संचालन करूँ। तो मैं बार बार ओला समझाए के कोशिश करूँ कि अब हमारा बहुत सारा कार्यक्रम होला देखो, तब भी नहीं माने तो मैं ये बोलूँ कि ठीक है, हम प्रस्तुति अब देबो, ये बीच में दो चार गाना नहीं, यही होना, मन यही छोड़ना। यही छोड़ना। कई बार तो कार्तिक सोनी ल याद होही, तीन बार, चार बार वो रिपीट करना पड़ जाए। अच्छा। नागपुर के सिंगर डिप्टी है ना, सिंगर डिप्टी पूरा छत्तीसगढ़ एरिया है। वहाँ इतना फरमाइश है मोर लाली बंगला के, इतना भाई, जे पारा म जाते ते पारा म लाली बंगला डिमांड थी। हाँ। शायद ही कोई ऐसे मंच रहिस होही, जिहाँ डबल नहीं होते रहिस। हाँ, माने डबल मांग। जब ये गाना बने रहिस होही सर, तो जब गाना कैसेट में इस लोगन मन के बीच पहुंचिस, तो कब लगिस, कैसे जानो कि गाना एकदम सुपर डुपर हिट हो गइस हे, कैसे वो समय रहिस हे? मैं सोचे नहीं रहा कि अचानक उभर जी गीत है, शुरू शुरू में एकदम ऐसे लगे कि डिसमिस है। अब धीरे धीरे ऐसे उभर गीत हुआ, ये मोर करौंदा लाली बंगला इतना हिट हुई। और बाद में मैं पागल हो गई, सब ये समझ नहीं सके। जब मंच में गाए ना, तो गाए के बाद मोर तीन सपन में कुंवर में रात एक ठन प्रश्न जरूर करे। ठीक से गा नहीं गा पाए, बिगड़ गए, इतना संकोची। माने गाए तो उन्होंने वो संकोच रहा कि मैं सही गा पाए, नहीं गा पाए। तो वो कहाँ से, वो खुद मालूम नहीं रहिस कि मोर गाना मोला अमर कर दी। अच्छा। जी, तो वो गाना थोड़ा सुना देते, कहाते हो सर, ओकर बाद वो थोड़ा गोठ बात करबो। लाली बंगला में वो मोर जोड़ीदार कर ले करार बंगला में। लाली बंगला में वो मोर जोड़ीदार कर ले करार बंगला में। तो गाओ, तो गाओ। जी, जी, सोनी जी की फरमाइश है सर। हाँ, आप एक बार, एक बार। मोहनी के मीठ मीठ बात करे रे जी मा घात, सुरता रे आधी रात आवे ना। फेर ये अन्याय होत कार्तिक, तोर असन महान गायक हे, जे फेमस हे, तेकर आगू में गीतकार ह गावत हूँ। वाह, वाह, वाह। बहुत, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया भाई। मोहनी के मीठी मीठी बात, करे रे जी मा घात, सुरता रे आधी रात आवे ना। वाह, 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 क्या बात। मोहना के मीठी मीठी बात, करे रे जी मा घात, सुरता रे आधी रात आवे ना। क्या बात। ये कहा रहे का? चंदा वो रेंगे नोनी रतिहा चंदैनी संग, फुलवा के बासा बस गे देहे के अंगे अंग, फुलवा के बासा बस गे देहे मा अंगे अंग। हिरदे ला छुई छुई जाय, सुलगे रे गुंगवाय, सुरता रे आधी रात आवे ना। मोहनी के मीठ मीठ बात, करे रे जी मा घात, सुरता रे आधी रात आवे ना। अद्भुत, अद्भुत सर। ये ह का हे, मतलब बहुत लजकुरहा किस्म का आदमी, लेकिन एक जगह गेन त अलग-अलग पार्टी कलाकार आ रहा हे, तो एक दूसरा प्रदेश के एक झन कलाकार आ रहा हे। अउ ये दूनों झन मन एक संग बइठे। अच्छा। ना वो ओखर भाषा जाने, ना ओखर भाषा जाने। और जब भयंकर असम के, असम के। असम के। हाँ, वो अंग्रेजी बोले, अउ अपन भाषा में बोले, असमी भाषा असमी में। अब मैं छत्तीसगढ़िया। ले देख, छत्तीसगढ़। अउ घंटों बइठे दूनों झन। तो इशारा, इशारा में समझो। नहीं, अंग्रेजी, हल्का फुल्का अंग्रेजी। अब हमर बीच में एक झन अउ कलाकार कुंवर ते ह अचानक गिस, हमला का के, ते ह ओखर भाषा नहीं समझस, वो ह तोला नहीं समझे, त ये तुम्हर बइठे कइसे? भारी मित्रता एकदम दोनों जन भाई हो। अइसनो घला होय, होय। त कार्तिक, अद्भुत भाई हो। हाँ, त कार्तिक का कथे, कुंवर ल देखिस, प्रेम के मित्रता हरे। अच्छा। चलो, ठीक सर, अब आप मन के ज्यादा समय नहीं लेवन। हाँ। आखिरी में एमो करो ना, बस दू लाइन सर, दू लाइन, दू लाइन। हम बोला गवा दे इसलिए। दू लाइन। अच्छा, चलो ठीक है भाई, अब और अगला इंटरव्यू में। अगला इंटरव्यू में हो जाए। ठीक है, तो बहुत बहुत धन्यवाद सर, आप मन के कीमती समय निकाल के समय दो, गोठ बात करते खाली। अब आप मन भी कहीं जात रहे, लगा धक्का हम डिस्टर्ब कर दे, माफी चाहत हन भाई। पूरा पक्कड़ बाबा है। ठीक, बहुत बहुत धन्यवाद। आप मन के चाहने वाला मन ला का बोलना चाहोगे एक बार? नहीं। आप मन ला जो सुनत हे, आप मन के गीत ला आज भी सुनत हे, मन ला का बोलहू? का बोलूं भाई, माने अच्छा लगत हे, सुने। बस वही ये बात है, और कुछ नहीं। जी, आप मन का बोलना चाहो सर? और सब का बोलूं कि कार्तिक भाई सुन खड़े हैं, कार्तिक भाई सुनना चाहत हैं, तो सुनना था, मन तो सुनते रहते हैं। जी। और कहूँ ये, इंटरव्यू में भी ये गीत अच्छा लगथे तो सुने, ऐसे तो कई गीत एक से गायक बनो गात हे, नया नया सब गात हे। अभी नया नया गायक उभरे हुए हैं। लेकिन हमार गीत तो पुराना हो गया, जो लक्ष्मण मस्तूरी के आज भी चलत हे, सुनथे। तो अभी के गाना मन ला सुनथो कि नहीं आप मन ह? अभी बनथे ते मन ला? सुनथन, लेकिन कोई मजा नहीं आय उनमें, कोई जो रस नहीं मिले। रस नहीं मिले, जो पुराना जो रिहिस ना, मस्तुरिया के जो रचना रिहिसे, केदार यादव जो गाए, वो बात नहीं है। अच्छा। वैसन टाइप की बात अब कोई गायक मन में, रचनाकार में पैदा नहीं हो। माने वैसे टाइप के कुछ उभरे कथम। माने नया कोई जो लेखन होए, कोई रचनाकार पैदा हो, कि हिट होए गीत मन अच्छा, मतलब धरती गीत लिखे बढ़िया। ये चाहत हूँ। चलो, ठीक। बहुत बहुत धन्यवाद सर आप दोनों झन के। ठीक, संगवारी हो, एखर साथ इंटरव्यू ला आखिरी करत हन।